अल्हम्दुलिल्लाहि वहदा अल्हम्दुलिल्लाहि वहदा वस्सलातु वस्सलामु अला मन ला नबिय्य बअदा अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुतिबा अलैकुमुल क़िताल वक़ाल अन्नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल जिहादु माज़िन इला यौमिल क़ियामा सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ज़मा इज़्ज़तमंद मुसलमानानो रो माचे कम आयात द कुरान मजीद ओलस्तलो औ कम आयात कम हदीस चे माद अहादीस मुबारका द मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द हदीस मुबारक ओलो दी दुआओं की द इशारा द जिहाद तरफ तदा चिद जिहाद मानस दा जिहाद वही सता और जिहाद फर्ज दे का फर्ज न दे पदी आयात की अल्लाह रब्बुल इज्जत फरमाई कि जिहाद पता सबब दे फर्ज दे ज़मा इज्जतमंद मुसलमानानो रो जिहाद दा फर्ज ऐन दे और जिहाद दा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खपल करे दे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 27 गज़ावातों की खपल शरीक शवे दे खपल जंगुना 27 गज़ावातों की कड़ी दी 27 जंगुना आग खपल कड़ी दी ज़मा इज़्ज़तमंद मुसलमानानो रो बिया द जिहाद अज़मत ता उगोरा द जिहाद शान ता उगोरा जिहाद फर्ज दे कन दे फर्ज माए सोच दे जिहाद न इनकार करे सोच जिहाद मुनकिरीन दी सोच जिहाद न मनी दादा से काफिर दे सिंगा चियो बस मुन्स न मनी द मुन्स न इनकार करे द मुन्स मुनकिर दे दवा से दवा जिहाद चिसोक न मनी आगा हम काफिर दे आगा हम द दायरा इस्लाम न खारिज दे आगा हम द मुसलमान न दे आगा हम मुसलमान के दे नशे सिंगा चे मुन्स फरज दे सिंगा चे रोजा फरज दा सिंगा चे ज़कात फरज दे सिंगा चे हज फरज दे दवा से जिहाद फरज दे दवा से जिहाद का मोमिनान फरज दे जिहाद फर्ज ऐन दे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाई अल जिहाद माज़िन इला यौमिल क़ियामा जिहाद बदर क़यामत दर सबा पूरे जारिया व सारीवी जिहाद बदर क़यामत दर सबा पूरी इंशाअल्लाह दा ज़मा कोल न दे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए दे कि जिहाद बवी दर क़यामत पूरी बवी आओ अल्लाह रब्बुल इज्जत बखबल अजीम किताब के फरमाई द जिहाद यो आयात न साबित न दे दो आयात न साबित न दे द्रो आयात न साबित न दे माए त कुरान को गोरा द कुरान हर हर आयात गोरा द कुरान बेशुमार आयातुन न जिहाद साबित शवे दे जिहाद फर्ज शवे दे राशा को गोरा अल्लाह रब्बुल इज्जत फरमाई कुतिबा अलैकुमुल क़िताल वहुवा कुर्हुल लकुम व असा अन तकरहू शैअन व हुवा खैरुल लकुम व असा अन तुहिब्बू शैअन व हुवा शर्रुल लकुम। द आयातम द जिहाद पा रखे दे औ बलायात मफहूम दे अल्लाह रब्बुल इज्जत फरमाई ओए दराग वक्त पूरे जिहाद का हुए दराग वक्त पूरे किताल का हुए जंग
کوي دراخه وخت پورې درسو پورې چې پسمکه باندې فتنه باقی پاتې نشي درسو پورې چې پسمکه باندې فتنی باقی وي دراخه وخت پورې جهاد کوي چې ټول فتنې ختم شي او ټول دین الله رب العزت شي ټول دین د الله رب العزت شي زما عزت مندو جهاد د یو آیات نه ثابت نه دی جهاد د یو دو آیات نه ثابت نه دی د بشمار آیاتونو نه د جهاد ثابت دی چې جهاد فرض دی جهاد فرض عین دی زما مسلمان رورا الله رب العزت څومره په آیاتونو کې مونږ ته ښیي چې جهاد فرض دی کتب علیکم القتال کتب علیکم القتال الله مونږ ته د جهاد تلقین کوي او جهاد راته بیانوي چې جهاد ته لاړ شئ زما عزتمندو رسول الله صلی الله علیه وسلم 27 جنگونو کې شرکت کړی دی په 27 جنگونو کې هغه چې خپل شریک شوی دی خپل جنگ کړی دی صحابه وګوره څومره صحابه کرامو څومره صحابه هغې جنگ کړی دی هغې جهاد کړی دی او څوک چې د جهاد نه منکرین دي او څوک وایي چې جهاد زه نه منم ما چې څنګه ته څنګه څوک وایي چې زه لمونځ نه منم کافر کېږي څنګه دغسې څوک چې وایي جهاد نه منم دغسې کافر دی زما عزتمندو جهاد فرض دی دا د الله حکم دی د الله حکم نه انکار کول دا کفر دی او ته وګوره جهاد سره پسمکه باندې فتنې ختمیږي جهاد سره پسمکه باندې مصیبتونه ختمیږي جهاد سره پسمکه باندې چې څومره فتنې دي هغه ختمیږي هغه پاکیږي دا د جهاد د وجې